हेलो जी, राम राम सारयां ने। तो भाई के ढंग है थारा? I hope सारे बढ़िया होगे, सारयां की तैयारी भी जमा बढ़िया चल रही होगी। तो आज की वीडियो में आपां करांगे भाई हरियाणा के उद्योग धंधे। हरियाणा में कौन सा उद्योग कड़े स्थापित करया गया है भाई, कौन से जिले का कौन सा उद्योग प्रसिद्ध है, वो सारी चीजें करेंगे भाई। HSSC आड़े तै एक नहीं दो तीन प्रश्न बूझ ले हर एग्जाम में, चाहे HTET का दे लो और चाहे ये ग्रुप C और D आले, मतलब कोई सा पेपर दे लो, आड़े तै दो तीन क्वेश्चन पक्का बूझ ले है। तो ट्रिक के माध्यम से याद करांगे, कोशिश करांगे इस वीडियो में थारे कती जमा याद हो जाए। तो भाई पहले बात कर लेते हैं अंबाला की। जो अंबाला शहर है उसमें कौन कौन से उद्योग फेमस है? वैज्ञानिक उपकरण उद्योग। तो जो अंबाला है उसमें भाई वैज्ञानिक उपकरण उद्योग है, ठीक है। जो मतलब कि वैज्ञानिक उपकरण बनाए जाते हैं ना, कहाँ पर बनाए जाते हैं? अंबाला में बनाए जाते हैं। याद कैसे रखोगे भाई? विज्ञान का कोई भी काम करते हुए हमने किस चीज की जरूरत पड़े है? दिमाग की, ठीक है। और दिमाग म्हारा कित है? अपने बालां के नीचे है ना, दिमाग कित है? बालां के नीचे है भाई। न्यू याद रख लियो, अक साइंस का कोई भी काम करते ही हमने किसकी जरूरत पड़ेगी? दिमाग की। और दिमाग म्हारा कित है? बालां के नीचे है, ठीक है। तो ऐसे विज्ञान उपकरणां ने बालां तै रिलेट कर दियो, बालां तै हो जाएगा अंबाला। तो वैज्ञानिक उपकरण कहाँ पर बनाए जावे हैं? जड़ै दिमाग हो, दिमाग कित है? बालां के नीचे, तो भाई अंबाला में। आगे अभी मिक्सी उद्योग, जो मिक्सी उद्योग है वो भी कित है भाई? अंबाला में है। इसने क्यूकर याद रखोगे? इब अंबाला ने आम तै रिलेट कर लियो। आम का जूस किस में बनाओगे? मिक्सी में बनाओगे भाई। भी मिक्सी में क्या बनाया करे? जूस बनाया करे। और तो किसे जिले का जूस बने कोनी, अंबाला में होवे निरे आम, तो क्या है? आम का जूस बनेगा मिक्सी में। तो मिक्सी उद्योग भी कित है? अंबाला में। आगे है सिलाई मशीन उद्योग, इंजीनियरिंग सामान का उद्योग और चंद्रयान के उपकरणों का निर्माण। ये भाई काफी इंपॉर्टेंट है चंद्रयान का, ठीक है भाई। इंजीनियरिंग वाला भी वो है भाई, इंजीनियरिंग के सामान में, चाहे भाई सिलाई मशीन में भी इतना बारीक काम होवे, इन चीजां में किसकी जरूरत पड़े है? दिमाग की। दिमाग कित है? बालां के नीचे। तो इनके उपकरण कित बने हैं भाई? अंबाला में बने हैं। इब या बात याद रखनी है कि जो चंद्रयान था, चंद्रयान के उपकरण कित बनाए, उपकरणां का निर्माण कित होया था? अंबाला में। चंद्रयान का कित होया था? अंबाला में। और मंगलयान का भाई आगे आऊगा, वो मैं करवाऊंगी, दोनों में कंफ्यूज नहीं होना है। चंद्रयान का अंबाला में होया था, ठीक है। आगे देखो, ये हो गए भाई अंबाला के वैज्ञानिक उपकरण, मिक्सी उद्योग, सिलाई मशीन, इंजीनियरिंग और चंद्रयान के उपकरणों का निर्माण। याद क्यूकर रखोगे? इन सारी चीजां में किसकी जरूरत पड़े है? दिमाग की। और दिमाग कित है भाई? अपना बालां के नीचे है, ठीक है, बालां के नीचे है तो अंबाला में है। आगे बात कर लेते हैं रेवाड़ी की। रेवाड़ी में कौन कौन से उद्योग प्रसिद्ध है? तो एक है कांस्य व पीतल बर्तन उद्योग। कांस्य और पीतल के बर्तन का जो उद्योग है वो कहाँ पे है? रेवाड़ी में। याद क्यूकर रखोगे भाई? रेवड़ी किस में घाल के खानी चाहिए? कांस्य के और पीतल के बर्तनां में। रेवड़ी किस में घाल के खानी चाहिए? कांस्य के और पीतल के बर्तनों में रेवड़ी डाल के खानी चाहिए। और फिर है तिल्ली जुत्ती उद्योग। जो तिल्ली जुत्ती उद्योग है ना, वो भी कहाँ पे है भाई? रेवाड़ी के अंदर। तिल्ली जुत्ती जो आगे तो मतलब कि वो मड़कनी जुत्ती होया करे ना, देखो मन्ने जुत्ती बनानी थोड़ी कम सी आवे है, ये इस टाइप की होया है तिल्ली जुत्ती। देखो तो मेरी ड्राइंग बढ़िया है, तो ये इस टाइप की है तिल्ली जुत्ती। तो भैया तिल्ली जुत्ती उद्योग भी कित है यो? यो भी अपना कित है? रेवाड़ी के अंदर है, ठीक है। तिल्ली जुत्ती उद्योग कहाँ पे है? रेवाड़ी के अंदर है। याद क्यूकर रखोगे भाई? रेवड़ी और तिल के लाडू खाए होंगे ना, रेवड़ी और तिल के लाडू जाड्यां में आया करे, गज्जक के लाडू आया करे, साथ में तिल और रेवड़ी के लाडू भी आया करे। तो ऐसे याद रख लियो भाई, तिल्ली तो तिल, और तिल के लाडू किसकी गैल बनाया करे? रेवड़ी गैल। पापड़ भी बनाया करे, तिल और रेवड़ी का पापड़। तो ठीक है भाई, रेवाड़ी में तीसरा और भी है भाई, हीरो होंडा मोटरसाइकिल का उद्योग। हीरो होंडा मोटरसाइकिल उद्योग। इब हीरो होंडा एक इसी आम बाइक हो रही है जो सब धोरै पाओगी, ठीक है, जिसका ब्योंत ना हो वो भी जाके हीरो होंडा ले आवे, क्यों सस्ती है बेचारी, ठीक है। तो हीरो होंडा मोटरसाइकिल के रेवड़ी की तरिया बट रही है, सब धोरै है भाई हीरो होंडा मोटरसाइकिल, तो क्या है, रेवड़ी की तरिया बट रही है। तो हीरो होंडा मोटरसाइकिल उद्योग कहाँ पे है? रेवाड़ी में है। तीन उद्योग हैं, कांसे व पीतल का बर्तन उद्योग, भाई रेवड़ी कांसे के बर्तन के पीतलां में खानी चाहिए। तिल्ली जुत्ती उद्योग, रेवड़ी और तिल के पापड़ भी जाड्यां में तम खाया करो। हीरो होंडा मोटरसाइकिल, भाई हीरो होंडा मोटरसाइकिल इतनी सस्ती है, जमा रेवड़ी की जो सब ने खरीद रखी है। तो ये भी कहाँ पे है? रेवाड़ी में हो है। तो ये है भाई अपने रेवाड़ी के प्रमुख उद्योग। आगे देखो, आगे यमुनानगर के प्रमुख उद्योग। यमुनानगर के प्रमुख उद्योग कौन कौन से हैं? सरस्वती शुगर मिल। सरस्वती शुगर मिल कहाँ पे है? यमुनानगर में है सरस्वती शुगर मिल, ठीक है। सरस्वती शुगर मिल कहाँ पे है? यमुनानगर में है। तो गंगा, यमुना, सरस्वती तीनों बहन बहन है, गंगा, यमुना, सरस्वती। तो यमुना से यमुनानगर को रिलेट कर लेना, गंगा, यमुना, सरस्वती, ठीक है। तो सरस्वती शुगर मिल कहाँ पे है? यमुनानगर में है। इसका निर्माण कभी बूझ लिया जाए, कब होया था? 1933 में होया था। रेलवे वर्कशॉप, मैंने पहले करवाया था, तब आपको करवाया था रेलवे वर्कशॉप। वर्कशॉप में क्या है भाई, जागना पड़े है, आदमियां ने जाग के काम करना पड़े है। तो जो रेलवे का वर्कशॉप है वो जगाधरी में है, जागना पड़े है तो जगाधरी में। जगाधरी कित है? यमुनानगर में। भाई रेल छोटी मोटी तो होती ना, इतनी बड़ी रेल होवे है, उसमें धोण ती घणे पानी की जरूरत पड़ेगी। जाती के यमुनानगर में बनाई गई, ताकि यमुना के पानी तै रेल धो दी जावे। ठीक, तो रेलवे वर्कशॉप कहाँ पे? जगाधरी यमुनानगर में है। आगे गोला बारूद उद्योग, गोला बारूद उद्योग भी कित है? यमुनानगर में है। ये भाई गोला बारूद उद्योग तो उड़े लगाया जाएगा जड़े पानी की सुविधा हो ना। तो भाई मान लो कोई चिंगारी लाग गई और सारे गोले भड़क गए, तो उन्हें क्यां तै बुझाओगे जब पानी नहीं होगा? और भाई जाती यमुनानगर में बनाया है और काल ने कोई चिंगारी लाग जा, गोला बारूद भड़क जा, तो भी के है, यमुना का पानी फेंक फेंक के, फेंक फेंक के बुझा देंगे उन्हें। ठीक है, तो गोला बारूद उद्योग भी कहाँ पे? यमुनानगर में है। आगे बलरामपुर पेपर मिल, बलरामपुर, नमस्ते, बलरामपुर, कपड़े चेंज कर लो। बलरामपुर पेपर मिल भी कहाँ पे है भाई? यमुनानगर में है बलरामपुर पेपर मिल। आगे वनस्पति घी का उद्योग, जो वनस्पति घी उद्योग आजकल नहीं खाते भाई वनस्पति घी, पहले बहुत ज्यादा खाते थे वनस्पति घी। परांठे भी वनस्पति घी में बना लिया करते और सब्जी भी वनस्पति घी में बना लिया करते। आजकल काफी कम हो रहा है इसका यूज रिफाइंड आने के बाद। तो वनस्पति घी का उद्योग भी कहाँ पे है? अपने यमुनानगर में। कहाँ पे है? यमुनानगर में है। और हरियाणा डिस्टिलरी उद्योग, हरियाणा डिस्टिलरी उद्योग भी कहाँ पे है? यमुनानगर में है। और एक है टिम्बर व प्लाईवुड उद्योग। कौन सा भाई? टिम्बर व प्लाईवुड उद्योग कहाँ पे है? यमुनानगर के अंदर। तो यमुनानगर के कौन कौन से हो गए? सरस्वती शुगर मिल, रेलवे वर्कशॉप जगाधरी, गोला बारूद उद्योग, बलरामपुर पेपर मिल, वनस्पति घी उद्योग, हरियाणा डिस्टिलरी उद्योग और टिम्बर व प्लाईवुड उद्योग। ये सारे उद्योग कहाँ पे हैं? यमुनानगर के अंदर हैं। आगे देखो, बात कर लेते हैं सोनीपत की। सोनीपत में भाई मिल्टन की फैक्ट्री है। मिल्टन की बोतल देखी होगी ना, पानी की बोतल भी आवे है और वे मयूर जग भी आवे है, मिल्टन का टिफिन भी आवे है। एक अच्छी कंपनी है मिल्टन। तो मिल्टन कहाँ पे है भाई? सोनीपत के अंदर है। कैसे याद रखोगे भाई? जो मिल्टन की चीजें होती है ना, वे बिल्कुल सोने के जैसी होती हैं भाई। मिल्टन की बोतल ले आओ, गर्म पानी डालोगे गर्म रहेगा पूरा दिन, ठंडा डालोगे पूरा दिन ठंडा रहेगा। तो क्या है, वो सोने के बराबर है वो चीजें। तो मिल्टन की चीजें किसके बराबर है? सोने के बराबर है। तो मिल्टन की फैक्ट्री कहाँ पे होगी? सोनीपत के अंदर। आगे हॉर्लिक्स कारखाना। तरबूज काटती हूँ, 5 मिनट रुक जाओ। हॉर्लिक्स कारखाना, हॉर्लिक्स कारखाना कहाँ पे है? ये भी सोनीपत में है। अब भाई क्या माना जाता है कि जो बालक हॉर्लिक्स खावें ना, वो मतलब मोटे हो जाएंगे, तगड़े हो जाएंगे, दिमाग तेज हो जाएगा। ऐसा कुछ नहीं होता। देसी खाना खाओ, देसी खाने तै सारी चीज बढ़ेंगी। हॉर्लिक्स है अंग्रेजां है, सोच ले, इन तै होता नहीं किमे। फिर भी के मान्यता है, अक हॉर्लिक्स के है, बालकां ती सोने के बराबर है कत्ती, जमा बालक खा के न्यू शार्प हो जाए कत्ती। ठीक है, तो हॉर्लिक्स सोने के बराबर मान्या गया, तो यो भी कित है? सोनीपत में है। आगे एटलस साइकिल, एटलस साइकिल का तुमने बेरा ही होगा, कित है भाई? सोनीपत में है। मेरे फूफा तो एटलस कंपनी में लाग रहे थे भाई। ठीक है, तो भाई एटलस कंपनी भी कहाँ पे है? सोनीपत में। बहुत बड़ी कंपनी है, बहुत बड़ी कंपनी है। अब वैसे ये लगभग लगभग बंद हो चुकी है। ठीक है, बहुत ही कम इसमें अब निर्माण होता है, क्योंकि आजकल साइकिल चलाते ही कम है। फिर है rail coach factory. Rail coach factory भी कहाँ पे है? सोनीपत के अंदर है। रेल कोच फैक्ट्री कहाँ पे है? सोनीपत के अंदर है। भाई साइकिलों में सबसे बेस्ट कौन सी थी? एटलस साइकिल ही थी, सोने के बराबर। एटलस साइकिल ही थी भाई, सोने के बराबर, ठीक है। तो ये भी कहाँ पे? सोनीपत में। सोनीपत के चार उद्योग हो गए, मिल्टन फैक्ट्री, हॉर्लिक्स का कारखाना, एटलस साइकिल और रेल कोच फैक्ट्री। अब आगे देखो, आगे फरीदाबाद आ गया, ठीक है। फरीदाबाद में कौन कौन से उद्योग हैं? राजदूत मोटरसाइकिल, राजदूत मोटरसाइकिल कहाँ पे है? फरीदाबाद में। हर कोई फरियाद करता है कि एक बार मुझे राजा का दूत मिल जाए तो मैं उससे अपनी बहुत सारी मनोकामनाएं पूरी करवा लूँ। एक बार मुझे राजा का दूत मिल जाए तो मैं बहुत सारी मनोकामना पूर्ण करवा लूँ। तो क्या है, हर कोई फरीद करता है, या हर कोई फरीद करता है राजदूत मोटरसाइकिल लेने की, ठीक है। क्योंकि यामा मोटरसाइकिल, यामा मोटरसाइकिल भी कहाँ पे है? फरीदाबाद में। भाई यामा अच्छी बाइक है, तो इसकी फरीद भी हर कोई करता है कि मेरे पास यामा मोटरसाइकिल हो। फिर जो लखानी जूता है और जेसीबी फैक्ट्री है, लखानी जूता और जेसीबी फैक्ट्री। भाई यूपी साइड में चले जाओ, हर कोई फरीद करता पाओगा, हे भगवान, म्हारे घर पर जेसीबी ना चले। बुलडोजर ने कहा, मतलब बुलडोजर और जेसीबी, म्हारे घर पे जेसीबी ना चले। जेसीबी भी तोड़ फोड़ मचा दे है, बुलडोजर तोड़ देगा, जेसीबी वो मलबे ना हटा हटा के गेर देंगे, ठीक है। तो उड़े के फरीद करें, हे भगवान, म्हारे घर पे जेसीबी नहीं चलनी चाहिए। तो फरियाद तो हो जाएगा। जेसीबी फैक्ट्री भी कित है? फरीदाबाद में। कृषि यंत्र उद्योग, भाई जड़ै कृषि होवेगी, उड़े तो किसान फरियाद करेंगे, हे भगवान, इब की बार मतलब मौसम बढ़िया राखियो, अर म्हारी कृषि। काटती हूँ, 5 मिनट रुक जा, थोड़ा सा रहता है, नहीं तो नहीं काटूंगी। चुप, शिवा लेके जाना लड्डू भैया को। कृषि यंत्र उद्योग। शिवा क्या कर रहा है? शिवा, क्या कर रहे हो? तो भाई कृषि यंत्र उद्योग भी कहाँ पे है? फरीदाबाद में। किसान फरियाद करते हैं कि भगवान हमारी कृषि को अच्छे से रखना। प्लास्टिक फैक्ट्री कहाँ पे है? फरीदाबाद में। बाटा कंपनी के चप्पल कहाँ पे है? मिटा दिए। बाटा कंपनी चप्पल कहाँ पे है? ये भी भाई फरीदाबाद के अंदर ही है। और देखो, मंगलयान के उपकरणों का निर्माण फरीदाबाद में होता है, ठीक है। चंद्रयान का कहाँ हुआ? अंबाला के अंदर हुआ। और मंगलयान का फरीदाबाद में। भाई हम फरीद कर रहे हैं कि जैसे हम चंद्रयान पे, चंद्रमा पे चले गए ना, वैसे ही भाई मंगल पे भी अच्छे से चले जाएं और मतलब के उसके जो भी डाटा है वो इकट्ठा कर ले। तो क्या हम फरीद करते हैं, तो फरीद से हो जाएगा फरीदाबाद। तो भाई मंगलयान के उपकरणों का निर्माण कहाँ पे किया गया? फरीदाबाद में। चंद्रयान का अंबाला में और मंगलयान का फरीदाबाद के अंदर। आगे है भाई पंचकुला। पंचकुला में एचएमटी ट्रैक्टर उद्योग है। नहीं काटूंगी, नहीं काटूंगी, जा। अच्छा, जा उठा के लेके आ, फिर काट तू, जा। तो भाई आगे आता है पंचकुला। पंचकुला के अंदर कौन कौन सा है? एचएमटी ट्रैक्टर उद्योग है और भूपेंद्र सीमेंट उद्योग है। भूपेंद्र सीमेंट उद्योग और एचएमटी ट्रैक्टर उद्योग कहाँ पे है? पंचकुला के अंदर है। आगे आ जाता है करनाल। करनाल किसके लिए फेमस है? लिबर्टी जूता उद्योग के लिए। जाओ चाकू और लेके आओ। किसके लिए फेमस है? लिबर्टी जूता उद्योग के लिए। किसके लिए फेमस है? लिबर्टी जूता उद्योग के लिए फेमस है भाई करनाल। ठीक है भाई, चल मेरे नाल। फिर वो कहेगा, मैं कैसे चलूं, मेरे पास तो चप्पल ही नहीं है। अब तू लिबर्टी के जूते पहन के चल, मेरे नाल लिबर्टी के जूते पहन के चल, तू नाल चल। नाल चल से क्या हो जाएगा? करनाल। करनाल किसके लिए फेमस है? हाँ, चाकू लेके आओ। लिबर्टी जूता उद्योग। आगे महेंद्रगढ़। महेंद्रगढ़ किसके लिए प्रसिद्ध है? लाख की चूड़ी के उद्योग के लिए। किसके लिए? लाख की चूड़ी। भाई महेंद्रगढ़ किस साइड में लगता है? राजस्थान साइड में लगता है, ठीक है। और राजस्थान साइड में आप सबको पता है कि लाख की चूड़ियां पहनी जाती हैं। तो लाख की चूड़ी उद्योग कहाँ पे है? महेंद्रगढ़ में है। बाकी का करवाऊंगी कल भाई, बच्चे मेरे रोने लग गए। तो आज के लिए इतना ही। वीडियो को लाइक और शेयर कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना। अब मैं बच्चों को काट के देती।